बोलो, ठीक है? एक ठो गिफ्ट ऑर्डर करे हों छेरछेरा के दिन देवी जी बर स्पेशली। तोला नहीं दिखाबो, चल हमन देखबो। छेरछेरा। संगवारी हो, कैसे रही अगर अपन काम ला करत करत खाली समय में 1 से 2 घंटा मोबाइल से काम करके 8 से 10 हजार इनकम होय ता? अधिक जानकारी बर मोला कॉल करो, काबर कि मैं खुदे काम ला करत हूँ अउ बहुत मजा आत हे। सीजी के पारस। संगवारी हो, आज हरे छेरछेरा, तो सब्बो झन ला छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई हो। और देखो, खोल खोल, जल्दी खोल बच्चा, ये दे, आज छेरछेरा रे, छेरछेरा। साले, आज मैं एक ठो गिफ्ट ला हूँ। अब नहीं, मैं खुद से ऑर्डर करी। आज मैं एक ठो गिफ्ट ऑर्डर करे हों छेरछेरा के दिन देवी जी बर स्पेशली, लेकिन देवी जी रिसा गे हे, नहीं धरों ऐसे कहाथे। तो अगर, हाँ, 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 ठीक है, तो अगर ये नहीं धरी, कोई उसके पैसे से नहीं, मेरे पैसे से। अभी पेमेंट करे हों। वाह, मेरे पे तो पैसे। चलो खोल के दिखावे जल्दी खबा कर। तोला नहीं दिखाबो, चल हमन देखबो। चल, नहीं तो अपन ननद ला दिखा दे। हाँ। गिफ्ट लाया गया है देवी जी के लिए। ये लो। लड़कियां कभी दूसरों के लिए गिफ्ट लाती है, बता? लड़कियां कभी दूसरों के लिए गिफ्ट लाती है? संगवारी हो, हमर जो है एनिवर्सरी आने वाला है, तो एनिवर्सरी के सेती देवी जी के लिए गिफ्ट लाए गए हैं आज स्पेशली छेरछेरा के दिन। 9 तारीख को हमर एनिवर्सरी है, जैसे कि आप मन ला पता है शादी के सालगिरह। अरे तो पहले ऑर्डर करे लगथे का कोई भी चीज ला? ये देख सकत हो संगवारी हो, ये दे। ये कहाँ रे यार? कैसे है यार, ये है यार, हाँ दे। खड़े होके वे सिलवाना पड़ेगा मतलब, हाँ रे। ये लहंगा है, ये ब्लाउज आएगा, अपने हिसाब से सिलाएंगे। अच्छा, ये सिर्फ कपड़ा है? नहीं तो कटा फटा सा रहेगा ना। अरे। मैं जानबूझ के ऐसे लाई हूँ, ताकि मैं अपने हिसाब से ब्लाउज सिलवा सकूँ। अच्छा, ये बात है। देखो संगवारी हो, इतना जबरदस्त। ये चुनरी, ये अलग सिलवानी पड़ेगा ना एटलीस्ट। चलो ठीक है। इसको लगाओ ना ऐसे, इसको, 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 इसको। आँखों में लो। 1 मिनट। अच्छा, मोला लगे कि सिले सिलाए होही रेडीमेड ऐसे करके। ये तो धागा नहीं चल रहा है, खराब हो गया। नहीं यार, वो थोड़ा सा साफ सफाई करना पड़ेगा। ठीक है? मस्त। जबरदस्त। छेरछेरा। छेरछेरा। रुक ना, एक शायरी बोलने वाला है यहाँ पे। बोल वैशाली। अब मैं कहिबो लास्ट में, मैं कहूँ, अब जोर जोर से कहिबो कि कहूँ ना, ओकर बाद छेरछेरा के चिल्लाओ, ठीक है? हाँ। गाँव गाँव में डालबो डेरा, अउ गली गली में करबो फेरा। गाँव गाँव में डालबो डेरा, अउ गली गली में करबो फेरा। जोर जोर से चिल्ला के कहिबो। ते सब लइका मन ह छेरिक छेरा मांगे बर जावत हे। कतना कन हे, का बोलथे, सकला देखान, धान देखान, एक कनी धान देखान, कतना कन धान हरे, चावल हरे। देख, कतना कन एमन सकेल डरे हे मांग मांग के। तहन का करहू ए धान ला? बेच के पैसा करहू, अउ ओकर बाद ये दे। अभी साक्षी जो है, सॉरी, वैशाली जाने वाले छेरी छेरा मांगे बर। टूरी गैंग सकलाया गया है यहाँ पे, देख सकते हो संगवारी हो। संगवारी हो, मैं फिर से धान लेके आवत हूँ, काबर कि पहले धान लेके आ रहा हूँ, सिरा गे रहिसे, तो एला मैं खरीद के लात हूँ बांटेच बर, स्पेशली छेरछेरा बर। जबरदस्त। जोश है, बहुत बढ़िया। एक बार सब्बो झन चिल्ला के सीजी के पारस ऐसे बोलो, ठीक है? एक बार और। सलाद बनाए जात हे। ये हरे बंधी भाजी, धनिया, टमाटर, मिर्ची वगैरह भी डाले हे अंदर में, पूरा मिक्स करे जाही। सरसों तेल डाल दिस एमा, और फिर थोड़ा से डल जाही एमा हल्दी, थोड़ा से नमक, और फिर बन जाही सलाद। इसको अलग से, क्योंकि ये इसका रंग बिगाड़ देता है। चुकंदर अलग से काट के रखे, काबर कि एमा मिलाई तो एकर ये सब चीज मतलब लाल हो जाही। कैसे देवी जी? क्योंकि ये जो है ना, बंधी भाजी, उसमें बैक्टीरिया रह सकते हैं। तो ये हल्दी जो है बैक्टीरिया को वो करता है, अच्छा। बेअसर करता है। अच्छा, ये बात है। अच्छा, इसलिए एंटीबैक्टीरियल होता है। अच्छा, इसलिए हल्दी डाला जाता है? हर सब्जी में, क्योंकि वो जो जमीन से मतलब वो आते हैं ना जीवाणु, उसको मारने के लिए पहले हल्दी डाल देते हैं। अच्छा। ताकि कोटिंग लग जाता है तो वो असर नहीं करता है। अच्छा। देवी जी खाना बना चुके हे, भिंडी के सब्जी बने हे हमर घर में, और ओती सलाद हे, बस ओला मिक्स करना हे, रेडी हे। चुकंदर, ये चावल, ओमा मटकी में दाल। ये देखो मस्त सलाद ह मिक्स होवत हे। कोन ला लालच आ गे, मोला जरूर बताओ। बहुत तीखा मिर्ची डाली है। आप में से कई झन मन मोला बोलथो कि भैया बाल झड़थे, ओकर लिए कुछ उपाय बताओ करके, तो सुबह और दोपहर में मस्त सलाद बना के खाओ, प्लेट भर के पूरा, और एक महीना के अंदर आप मन ला रिजल्ट दिख जाही। एमा जो है बीच बीच में ना थोड़ा छोटे छोटे काट काट के आंवला भी डले हे दे, तो बीच बीच में अच्छा लगत हे खट्टा खट्टा। आंवला नहीं है तो आप मन नींबू के प्रयोग कर सकते हो। वैशाली आ गए हे, मांग के, छेरछेरा मांग के। दिखा बच्चा, कतना कन धान होय तोरा, दिखा कतना कन धान होय बाहर में। अतना कन धान होय, देख सकते हो, 2 घंटा में मांग के आए मन ह। क्या करूं? उसके दे दूं? ये खुद ले ली ना बच्चा। हाँ। ये दे। वो दे। तो संगवारी हो, आज की वीडियो ला बस अतनी दूर तक। वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस हो तो लाइक कर दो, शेयर कर दो, छोटे से वीडियो रहिस हे, ठीक है। और वीडियो अच्छा लगिस होही, अइसने अउ वीडियो अगर आप मन ला देखना हे छत्तीसगढ़ी में, त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और अगर आप मन ला भी वर्क फ्रॉम होम करना है तो फटाफट मोला कॉल करो, अपन समय के सदुपयोग करो।